हाय फ्रेंड्स, कैसे हैं आप सब। आप सबके बीच में मैं एक बहुत ही मजेदार झूमर गीत सुनाऊंगी, तो वीडियो के एंड तक बने रहिएगा। वादा है कि आप सबको देख के बहुत मजा आएगा। तो चलिए शुरू करती हूँ। नहरी में आ गईले पानी, बलम तनी धीरे से अइहा हो। आ गईले नहरी में पानी, बलम तनी धीरे से अइहा हो। अंगना में अइले, दुआरे पे अइले, अंगना में अइले, दुआरे पे अइले। टूट गइले खिड़की हरामी, बलम तनी धीरे से अइहा हो। टूट गइले खिड़की हरामी, बलम तनी धीरे से अइहा हो। आ गइले नहरी में पानी, बलम तनी धीरे से अइहा हो। आ गइले नहरी में पानी, बलम तनी धीरे से अइहा हो। बागा में अइले, बगैचा में अइले, बागा में अइले, बगैचा में अइले। झड़ गइले अमवा हरामी, बलम तनी धीरे से अइहा हो। झड़ गइले अमवा हरामी, बलम तनी धीरे से अइहा हो। कोठा पर अइले, कोठरिया पे अइले, कोठा पर अइले, कोठरिया पर अइले। टूट गइले खिड़की हरामी, बलम तनी धीरे